आज हमन 21वीं सदी म जियत हन। डिजिटल इंडिया, डिजिटल छत्तीसगढ़ के बात होवत हे, फेर आज भी छत्तीसगढ़ के कई गांव ऐसे हे, जिहां पहुंचे बर अब तक पक्का सड़क नइ बने हे। आज भी लोगन कच्चा सड़क के सहारा जीवन बिताए बर मजबूर हे। ऐसे म जिम्मेदार मन के जिम्मेदारी ऊपर सवाल खड़ा होना लाजमी हे। जिला मुख्यालय ले 100 किलोमीटर दुरिहा डभरा जनपद पंचायत अंतर्गत डोमनपुर के आश्रित ग्राम गोविंदपुर हे, जिहां आजादी के 70 बछर बीत जाए के बाद भी उहां पक्का सड़क अब तक नहीं पहुंच पाए हे। ग्रामीण मन के कहना हे कि उमन ल बरसात के दिन म भारी दिक्कत के सामना करे ल परथे। कच्चा सड़क होए ले बरसात म चिखला हो जाथे, जेकर कारण गांव म ना तो एम्बुलेंस पहुंच पाए और ना ही कोनो अन्य सरकारी सुविधा। छात्र मन के मानी त बरसात के दिन म उमन ल स्कूल जाए म दिक्कत आथे। गांव के बाद उच्च शिक्षा बर उमन ल बाहर जाना पड़थे। ऐसे में बरसात के दिन म उमन के कपड़ा गंदा हो जाथे। ए रस्ता ले साइकिल तो दुरिहा, पैदल चलना भी दूभर हो जाथे। ग्रामीण मन के अनुसार सांसद निधि ले 5 लाख के राशि सरकार सड़क निर्माण बर दिए रहिस हे, लेकिन वो काम भी ठंडा बस्ता म चल दिए हे। उहें, ग्रामीण मन के ये भी आरोप हे कि सरपंच अउ सचिव मिलके ओ पैसा के बंदरबांट कर दिए हे। हालांकि सरपंच सचिव मीडिया के आगू आए ले बचत नजर आवत हे। सड़क बहुत खराब है, यहाँ से जाते नहीं बनता है। पढ़ाई करते हैं, यहाँ से पैदल जाते हैं, साइकिल चलाते तो बनता ही नहीं। बरसात पूरा ड्रेस खराब हो जाता है। पक्की सड़क बनता तो अच्छा रहता, जाते तो बनता नहीं है। जी हाँ, सरपंच सचिव की जो लापरवाही है, सांसद मद से बहुत पहले से ये सड़क स्वीकृत है, उसके बावजूद भी फंड निकाल लिए हैं। निकालने के बाद में भी सरपंच की लापरवाही से 5 लाख रुपए सांसद फंड से स्वीकृत है इस सड़क के लिए। सालों हो गए स्वीकृत हुए। जानकारी मिली है कि 2 लाख रुपया का पहला किस्त सरपंच सचिव ने निकाल लिया है, पर अभी तक खाली मुरुम के अलावा इसमें कुछ काम सरपंच ने नहीं किया है। डोमनपुर में सीसी रोड स्वीकृत हुआ है और 5 लाख का सीसी रोड है, जिसमें हमने उसको प्रथम किस्त जारी कर दिया है। अभी बहुत जल्द जो है वो बन जाएगा, बनना स्टार्ट हो ही गया है। मेरी जानकारी में काम वहाँ चालू हो गया है, अभी प्रारंभिक स्थिति में है और बहुत जल्द जो है वहाँ पे तैयार कर लिया जाएगा।